इतने प्यार तै एक घोंसला बनाया था, आज वो ही छोड़ना पड़ गया। पर बाबू, एक बात बताओ ना, जो सब होया, उसमें म्हारी क्या गलती थी? सजा तो उसने मिला करे ना जिसकी गलती हो। गलती तो सै बेटा, तू नाट्या करती अक यो मैनेजर कोना काम का, पर के करूँ, आंधा विश्वास कर लिया उसके ऊपर। मन्ने के बेरा था कि वो यो खेल रच देगा म्हारे गैल। थारे भरोसे का उसने यो सिला दिया है। गड़बड़ी डॉक्यूमेंट्स में खुद ने करी, छापा खुद ने मरवाया, और आज सील अपनी फैक्ट्री हुई है, नीलाम अपना घर होया। बेघर तो आप ही हो गए ना बाबू। हम तो अपने धर्म पर रहे हमेशा, किसे गैल कोई बेईमानी ना करी। डरना तो उसने चाहिए, उसने गलत करया हमारे गैल। अर देख लिए तू, भगवान उसने जरूर सजा देगा एक दिन। म्हारा तो कट जाएगा टाइम, जिस ढाल कटना होगा। अर मैं तो राजी हूँ, कम तै कम तुम दोनों तो मेरे गैल हो। पर बाबू, आपकी जिंदगी भर की मेहनत, इज्जत अर कमाई एक मिनट में उस आदमी ने तीनों खोस ली। वो तो न्यू सोच रहा है अक उसका यो झूठ जिंदगी भर ढक्या रहेगा, पर वो भगवान ने भूल रहा है। यो तो किस्मत का फेर है बेटा, के बेरा कौन से जन्म का के कर्जा मांगे था वो। मैं तो बस न्यूए कहूँ सूं, जो भी होगा भगवान ठीक करेगा हमारे गैल। और क्यां की चिंता कोन्या मन्ने, बस चिंता तो तेरी लाग रही सै। सुहासण हो रही तू, तेरा ब्याह भी करना था, के के अरमान थे म्हारे। बाबू, ब्याह, ब्याह, इब भी आपने ब्याह की क्यूकर सूझ सकै है? इब सबसे पहले जरूरी है अक हम कित जाकर रवांगे। बेटी। और न्यू बताओ ना मन्ने, रहण की व्यवस्था होगी, के काम करांगे, उसके बाद ही तो ब्याह की सोचोगे ना। बेटी, तू सोच ना कर, अभी और किते ना जावां, तेरे मामा के चलांगे। तू बावली हो रही है के? क्यों? न्यू अच्छा लगेगा? किसी बात करण लाग रहे हो स्याणा? न्यू कहा करें छोरी के, के तो पीर अर के सासरा। तो माँ, सासरे में तो वही बात। तू मामी ने जाणे है ना? मन्ने बेरा है तेरी मामी किसी है, फिर उसने इस बात का ही बेरा है अक मेरे में कितना बड़ा दुख पड़ रहा है। भले ते भले पिंघल जाया करे हैं, और वो मेरा माँ जाया भाई है, कोई दुश्मन कोनी। साल में एक दो बार जाया करती तू उड़ै, अर तेरे गैल किसा व्यवहार होया करता। अर इब उन्नै न्यू बेरा पाटेगी अक हमेशा खातर आड़ै रहोगे, फेर के बणेगी म्हारे गैल? बाबू, किते न किते माँ सही कह रही है। अपने तो कोई चाचा ताऊ भी तो कोन्या मेरे, जो सागी हों, इस बुरे टेम में म्हारा साथ दे सकें। मामे ने छोड़ के कौन है अपना? अर मामी जिसी भी है, घर तो मामे का है ना। अर न्यू ना सोचो, उड़ै तो आपने भी किमे काम मिल जाएगा। लोवै की लोवै शहर है, मैं कोई नौकरी देख लूंगी। ठीक सै बेटा, जै तेरी या इच्छा है तो या ए सही। एक बार तेरी बात ना मान के बहुत पछता रहा हूँ मैं। बाकी भगवान जाणे अर म्हारे कर्म। मधु, पाणी घाल दिया के भाई? मामा, गीजर लाग रहा बाथरूम में, खुद तै घाल ल्यो। 70 बार बता राखी है मन्नै, मेरा खाज करके मारो है के? गीजर का पाणी तो नाट राख्या डॉक्टर ने भी। तो मामा, मन्नै घर में और भी काम है, माँ नै कह दिया करो, वा सुबेरे सुबेरे हारा लगा देगी। मेरी भाण नै अर मन्नै नौकर लगा ल्यो इस घर में, थारे सारे काम कर जांगे आगे आगे, अर थाम बैठे बैठे देख्या करो। इसमें नौकर आली कौन सी बात आगी मामा? छोटा मोटा काम तो थम कर ही सको हो। छोटा मोटा कोनी, सारे अपना आप तै करूँ हूँ, हैं? फालतू मान रहे हो इस घर में मन्नै? परहेज भी कोनी करा के लतड़े काल। के बीमारी है, हैं? यो पाणी घालण की कहवै है तो घाल दे। मैं जब की सुणन लाग रही हूँ, क्या रहा तेरे पां तळै? तो माँ, मैं बुहारी काढण लाग रही, थम घाल दो पाणी। काम छोड़कै जब काम होया करै, बुहारी नै छोड़ के पाणी भी घाल सकै थी, पर ना, पैज है तन्नै मेरे भाई तै, अक यो है ना टेम पर नहा खा क्यूकर ले। पैज मन्नै कोनी माँ, पैज तो मामा लावै हर बात की। तन्नै ए सै, यो चाट जरूरी था, पाणी था, यो भी तो धरया है। इस हारा में पहले पाणी टेक दिया। तो मन्नै सुपने आवैं थे मामा। अरे जिद्दण है एक नंबर की, इसनै सुहाण कोन्या किसे की भी। या न्यू चाहवै है इस घर में मैं एकली रहूं और किसे का मुंह माथा ना दिखे। जब मैं न्यू चाहूं ना माँ, आगे आगे काम कोनी करूं थारे। अच्छा। ठीक है, नौकरां की ढाळ लागी रहूं सारा दिन। हाँ तो फेर, और तेरी धोक मारण नै ले रहे हाँ, हर रह किते की। देख। अरे क्यां नै मुंह लाग्या करै तू भी, मन्नै फूक दिया करै आकै नै। तू नखरा तो देख ले, हैं? पाणी का ऐसा स्यान धर के गई है, जणू लाल किला पर झंडा फहराण गई है। देख, जुल्म कर दिए जमा। जुल्म तो कर। तन्नै बैठा राखी है बेबे सर पै या। हाँ भाई, सही कह है। तू भी मन्नै बैठा रख्या है अर या भी मन्नै बैठा रखी है। है बावली बूच, चल, मैं घालूंगी पाणी। के हो रहा है? जीणा हराम हो रहा है। और के होवै था? फिर के करया जा, जो तेरा जीणा सही हो जा? इस मामा नै घर तै बाहर काढ दे, सब कुछ ठीक हो जाएगा। या तो ना सारी इसी आडी बात बतावै मेरे तै। चांद तारे तुड़वा ले मेरे पै, वे तोड़ ल्याऊंगा, पर मामा कान्ही ना देख्या कर। तो कुकर ठीक होगा? बता दी मन्नै यार जद। के बता दी? दूसरे दिन का यो काम है, ले है जद इस मामा नै बाहर काढ दे। हाँ तो 24 घंटे मेरे जी नै कलेश राखै भाण भाई, बता के करूं मैं? आज रात नै इसनै टपका दूं पहले, फिर मन्नै डर लाग जा है, कदे मैं उड़ै थाणा में पां पीटूं अर पाछै बेरा लागै मामा का तो बहाना ए था, पीछा मेरे तै छुड़वाणा था। बकवास कितनी ए करवा ल्यो, काम सर की बात तो करणी ए कोनी आंदी। यार। जै ये हालात रहे ना घर में, तो पक्का चली जाऊंगी छोड़ छाड़ के सब क्यांहे नै, फिर हांडी जाइए। कड़ै है वो मामा? हाँ? हाँ, कड़ै है रे? हाँ बोल, के कह था? महेंद्र की छोरी का ब्याह सै, ल्या सूट साट दे दे, धर आऊंगा, कन्यादान घाल आऊंगा। कन्यादान कोन्या घाल के आणा, माड़ा हजोटा मार दिए। वा आई थी उसकी महेंद्र की बहू, न्यू कहती थारा ए सहारा है, तन्नै तो बेरा है किसा ब्योंत सै अर किसे हालात सैं, माड़ा इसा कर दिए, अक किमे बेचारा का सहारा लागै। पहले तो कह दे ना वा, घी के पीपे ल्या दियूं रे, चीनी चानी ल्या दियूं रे, तो 21,000 रुपये लिखवा दूंगा कन्यादान में, ठीक सै? अनीता। मामा राम राम। राम राम बेटी, राम राम। राम राम मामा। राम राम जी। और ठीक सो जी? राम राम। न्यू क्यूकर झोले झाले भी ल्या रहे हो, के बात होगी? फोन करया तो था मामा धोरै। बताई कोन्या तन्नै? आप ही ब्याह की बतलाण लागे और फिर ना बताई तो के हो गया? अपणा ए घर सै, इनका ए घर सै, कोई बात कोनी जी। भाभी, जो म्हारे धोरै था, सारा लुट पिट गया। स्याणी छोरी नै लेके मैं कित जांदी? मन्नै तो अपणे घर नै आणा सही समझ्या। बस काम ठीक ना हो जांदा, इतणै अपणे घर नै रह लेंगे। ए बेबे, किसी माड़ी बात कर रहे है? ये तेरा भाई जीवै सै कि दूसरे का ही सै? तेरे भाई का ही सै, ठीक करया सै तन्नै आके। आड़ै रह आराम तै। जिब्बे तो भाई, तेरे जीजा भी न्यू बोले, कित जावां मैं, कित के जावांगे? मेरे बैठ जाओ, फिर खड़े क्यों हो? बैठ जाओ ना। आ जाओ जी, बैठो जी। मधु ए। चाह का रुक्का मार दे, बढ़िया ही चाह बना देंगे। ए मधु। आई माँ। बैठ जाओ, थम तो बैठ जाओ। राम राम बेटी, राम राम। राम राम, राम। दो घूंट चा बना दे। हाँ, बना। बैठ जा तू भी। करड़ी भीड़ पड़ गई। माड़ा मन ना करो जी, समय समय का खेल हो सै, के के हो ज्या, और समय जड़ै चालै ना, उड़ै चालणा पड़ै सै। हम भी न्यूए सोच के आए हैं जी, भीड़ पड़ी में तो अपणे काम आया करै। चलो, एक दो दिन की बात सै, फिर तो अपणा कर ल्योगे। इब एकदम तै कित जाके बड़ोगे, ठिकाणा तो चाहिए। किसी बात करै सै, एक दो दिन क्यों, आच्छे दिन आं, जितणा आड़ै रहेंगे, सारा काम सुथरा हो जाएगा ना, जिब चले जाएंगे। सुथरे दिनां का तो के बेरा, कद ठीक होंगे अर कद ना होंगे। इतनी लंबी पाळ बांधण लाग रह्या। रह के तो हम भी राजी कोन्या जी इतने दिन, पर के करां, मजबूरी ऐसी पड़ रही है। ना जी, इसका स्वभाव ऐसा है, और फिर इस बात का इसनै बेरा कोनी था। मैं ब्याह शादी की बात करण लाग गया था। कोई बात कोनी, अपणा घर है जी, किसी चीज की कमी कोनी रह, भगवान की दया तै रहो आड़ै आराम तै। ठीक सै जी, ये थारा ए सहारा सै। जी, एक दूसरा सहारा होया करै। न्यू कह किस में के विपत्त आ ज्या, आदमी का आदमी काम आवै सो, आप तो फिर भी म्हारे रिश्तेदार सो। बैठ जाए भीतर, बैठक में बैठा ले। अरे, तेरे ती कब कह ली, इन्हों दान धो दे रहा, धो दे रहा, तू भी सुणाई कोन्या करता, है ना? और तो करे, सारे सुणाई करे सैं। अरे और करो चाहे ना करो, तू तो भाई है, तू तो एक आधा काम करवा ही सकै है। हाय, मैं भाई हूँ, तू मन्नै फिर भी काम बतावै है। इन बहू छोरे अचार घाल लेगी, करवा लिया कर इन पर धंधा। सुणा के, वो अपणा ड्राम कर दे रहा सै, वो बाजार आ रहा, न्यू लगता धान झाड़ूंगा, 5-4 दिन में दे दूंगा। अरे ये के झाड़न आगे, ढूंढ नै झाड़न आगे के? अपणा तो सर्व सत्यानाश करके आगे, ये म्हारा उजाड़ेंगे के, हैं? तीन तीन जन हैं, इस महंगाई में एक का पूरा कोनी पड़ता, ये तीन तीन आके बैठ गए, कित तै पूरे पाड़ांगे, न्यू बता दे एक बार। किसी बात करे सै? घर में के कोनी, न्यू बता दे। खाण नै दाणे कोन्या, सब्जी कोन्या, दूध धार कोन्या। यो तेरा भाई आ रहा कितने दिन का, मन्नै तो आज तक ना कही, इसनै ताड़ दे। मेरी बेबे आगी तो धर माथा में तोड़ी पड़गी। जीजा, क्यों फालतू की बात करे सै? उनकी तो राशि में शनि आ रहा है, मेरी राशि में शनि आ रहा है, बर्बाद होके आए हैं और कल इस घर नै कर देंगे। तू तो फालतू बोल रहा है ना, बढ़िया रहेगा, ठीक सै? मेरे भाई तै किमे कहण की जरूरत ना है, डाटै ना तो अपनी बाहण नै, अपने जीजा नै डाट, समझ गया? आगे छोरी नै ठा कै नै। मेरी बेबे के बारे में किमे ना कह दिए, 3 लाख रुपए की जरूरत पड़ी थी, एक फोन मारा था, मेरी बेबे ने जी की जी दे दिए। ना, इस बात का के स्यान सै? ब्याज समेत मैं दे के आया था, मैं हूँ पुछाणिया, और गैल 5 किलो घी की पीपी सूड़ दी उनका लक में, वा न्यारी। जब तै खा के टोडा से हो रहे हैं, देख्या नहीं के जीजा, पाटड़ा हो रहा है। हराम का खा खा के नै। क्यों जबान मारै सै? ब्याज तूने लिया कोन्या, और हाँ, 5 किलो घी पुचा दिया तो क्या पटमेली पड़गी? घर का घी था, दे दिया कर। पड़गी पटमेली, अपने भाई के भीतर में तारू हो ना, ठाडा हो है। अरे यो तो बेचारा एक एक चोटी अपने हाथ तै बचावै, और तू गैल गैल ओ धावै। तन्नै तेरे भाई की मेर आवैगी ना, तो मन्नै मेरी बेबे की मेर आवैगी। अपनी बेबे नै चूल्हा में दे ले। और फालतू ना अरे भाई, इस गैल तो मात मारण की है ना, मेरी तो गुंजाइश है कोन्या। कर ले जो तन्नै करना हो। तेरी कोन चालै? हाँ, वो तो मन्नै बेरा है जिसकी चालै। तो ठीक सै तो। उछल। अरे। करणा पड़ैगा किमे न किमे समाधान बेबे। समाधान के? ये तो धरणा धरण आगे। और उठेंगे ना तो अपनी उकत तै उठेंगे, म्हारे कह्यां तै भी नहीं उठ्या करते हैं। ठा नी आवै मन्नै, इसी इसी बीमारी घणी ए काटी है। बेरा ना भाई, बीमारी तो लागती कोनी, मन्नै तो आळ लागै है, और आळ की कोई दवाई भी ना होती। जिस चीज का लाग जाए है ना, उन्नै खराब करके गेला छोड़ै है वो। ए, कित गई थी? ब्याणी गई थी। के करण गई थी ब्याणी? ठा के इस बैग नै? मामी, इंटरव्यू था कंपनी में। किस तै बूझ के गई थी? माँ तै। या कसर रह रही है के? क्यों माटी कटवाण लाग रही है, हैं? इतना कुछ हो लिया, इब और देखणा बाकी है के? अक यो नाम कढ़वा लेगी जब निचलाई बैठेगी तू। किसी बात करै मामी? किसी बात करूँ हूँ? मैं नाम कढ़वाण गई थी? के बेरा, बेरा पट्टा है। भाभी, गल तो न्यू ए थी, मैं दो पैसे हाथ में आ जाएंगे। ये पैसे कमाणे हैं ना, तो अपणा न्यारा ढूंढ बणा ल्यो और उड़ै रह लिया करो। मेरे घर में इस तरियां की हरकत चालेंगी नहीं, बताई दी है, और वो भी कान खोल के सुण ले। अरे छोरी, आज पाछै घर तै बाहर पां ना धर दिए, समझ गई? और ये है ना, ये सन सन के लत्ते, छोरियां की तरियां रह, समझ गई ना? दिमाग में बाड़ ले इन बातां नै, बार बार ना कहणी पड़ै मन्नै। पर मामी। चुप! इस घर में ना अदब तै रह, जितने दिन रहणा है। और तू भी समझा लिए तेरी छोरी नै, तेरे मेरे पहले विचार ना मिलते हैं, तो जितने दिन रहो ना आराम तै, ना तो काढ़ के बाहर नहीं लाऊंगी, इतनी तो चाल है। पर भाभी, मैं तो न्यू ए भेजी थी, मैं दिखा काम बण जा, तो न्यू कितने दिन तै बोझ रहांगे, हम न्यारे रह लेंगे। डूब के मर जा, या आस देखै है के? तेरे धणी नै भेज दिया करै नै, छोरियां की कमाई खागी। जा, बेकार सौदा, आके बैठ गई आड़ै, लेके पूरा कुणबा नै। सुणै है के? एक गिलास पाणी लेके आइए। बात तो मुश्किल बणती दिखै सै। एसपी ऑफिस गया था, घणे परेशान करण लाग रहे सै। कदे कोए से कागज मंगवाओ है, कदे कोए से, खराब माटी कर दी मेरी तै। फिर सै किमे आस, बणेगा काम? काम तो स्याणी बणता सा बणेगा, कोशिश पर लाग तो रहा हूँ। फिर भी नू कहा करै, हिम्मत का हिमायती राम होया करै। मैं भी तो 100 लोगां के काम आ रहा सूं कदे, और वकील भी जानकार लिकड़ आया, उसके बुरे टाइम में वो गैल खड़्या होया था। तो ये बेचारा भाज भाज के सारे काम करवाण लाग रहा सै। के बात है, किमे उदास सी दिखै है? उदास के, शालू आज इंटरव्यू देण खातर गई थी ब्याणी, और भाभी ने इतनी सुणाई उस ताईं। बुरी बुरी। क्यों? वा छोरी तै क्या दिक्कत होगी? आज तक कदे मन्नै ना टोकी अपणी छोरी। अर पढ़ी लिखी सै, नौकरी करण का तो उसका हक बणै सै। उन्नै भी तो दिखण लाग रह्या है कि माँ बाप कितने मजबूर हो रहे हैं। न्यू कह कि बेटे की कमाई खाओगे, इसलिए तो अपने खसम नै क्यों ना भेजे। इनकी भी सोच बेरा ना किसी सै। अर मैं तन्नै कहूँ था पहले, माँ उड़ै मत ना चाल। कोई बात कोनी स्याणा, या मजबूरी है, लिकड़ जाइए क्यूकर न क्यूकर। मैं भी तन्नै इस बात की सलाह दूँ सूं, बुरा टाइम सै, हलीमी खींच ले थोड़ा सा, लिकड़ जाएगा। बाकी छोरी की हिम्मत बंधाए राखिए, वा टूट गई ना, फिर म्हारे धोरै कुछ ना सै। सही कहो। अच्छा, मैं न्यू कहूँ थी, सवेरे किमे ना खा के गए थे, रोटी घाल ल्याऊँ? भूख सी तो कोन्या। भूख तो देखो, खाओगे जिबे तो आगे चालोगे, बिना खाए तो पैर भी आगे ना बढ़े। मैं तो कई बार न्यू ए सोचे जाऊँ हूँ, अक राम नै म्हारे गैल या क्यों बणाई? कोई बात कोनी, जो कहा करें एक गेल हो जा ना, तो जिया ना जा। संसार में हो रही है, अर माणसां में आया करे उतराव चढ़ाव, गधे घोड़्यां में थोड़े नहीं आया करे। मैं रोटी ले आऊँ। ले आ। रोटी खा लियो। अगले महीने की 17 तारीख की सुनवाई सै। उम्मीद तो बंध रही है, मेरे ख्याल में सारा काम ठीक हो जाएगा। न्यू कहा करें जी, हमेशा सच्चाई की जीत हो सै। सुणै के? के हो गया? आराम तै भी आ जा, आराम तै बोल ले, जमा कालजा काढ़े के। आराम तै बोलण वाली तो बात ए कोनी। के हो गया? चोरी। चोरी? वा म्हारे घर क्यां नै मेरे ती चैन नी दी थी? हाँ। मेरे बड़े भाई के ब्याह में वा चैन कोन्या। अरे घर नै धरी होगी, तन्नै देख ली नूना नूना और के। कही थी ना भाई, अक ओ बात नहीं मानेगा। मैं न्यू कहूँ, वा लॉकर में तै काढ़ कर कल लॉकर की सफाई करी थी और वा चैन मैं बेड पे भूल गई। आज मेरै याद आई, मन्नै सारे के देख ली, मेरी चैन नहीं पांती है। कोई मिनट जा जी जा, चैन नहीं पाई ना, मैं पुलिस नै बुलाण नै हो रहा हूँ, बस ले। हरीश, घर में तै कुण चोरी करे था? मेरे ख्याल में धर के भूल गई किते। मेरी बेबे की इतनी याददाश्त कमजोर कोनी जो किते धर के भूलेगी। और घर में चोरी वो करेगा जिन्नै पीसे की जरूरत सै। जो कर्जे में नाकां तै डूब रहा होगा। इब तू देख ले जीजा, किसनै जरूरत सै। फालतू ना बोल्या करा, ठीक सै? अरे बिपता पड़गी इनमें, आगे ना क्या खतरा हो रहा है, अच्छे दिन थे। हाँ तो वाए तो हम कहां हाँ, बिपता पड़ रही है जब तो इनकी छोरी बाहर कमाण जा है, हैं? जब तो चोरी करते हांडैं हैं। बात सुण ले, मेरी चैन मेरे धोरै होणी चाहिए, ना तो घर में वो कलेश होगा, तू सोच भी नहीं सकता। तमने किस तरह सोच ली रे, हम चोरी कर सकां हाँ? माए, मैं टोह दूंगी, पा जाएगी। बेलखणी बदतमीज है, अरे तू टोह देगी, तेरे घणे पर लिकड़ रहे हैं, ये काटूंगी पहले तो मैं। नू बता दे हरीश, तू मेरी बेबे का नाम लगावै चैन का, घर में तू भी रह है, तन्नै पीसा की जरूरत है। मैं न्यू कहूँ जीजा, फालतू बात ना करे तू। मैं तो छोटा सा पाला था मेरी बेबे नै, और मेरा तो घर सही हो, जब मैं चोरी करूँ है ना, थारा छात का कड़ी भी नहीं पाओ और सब कहने बेचनी हुई बने तो मैं। फालतू ना बोल्या कर, यो घर पहला मेरी बेबे का था, तेरा कोन था। तो ब्याह तै पहले में था, ब्याह दी थ्या दी, अक थारा रिवाज लिकड़ गया, ब्याह थ्या घरां बिठाण का छोरियां नै। अरे फिर ब्याह पाछै के घर कोनी होंदा? कोनी होंदा। हाँ? कोनी होंदा। चीज जगह सरे सुथरी लाग्या करे। फिर मुसीबत आ रही है, आगी, चली जागी। कोई बात कोनी, लड़ने की जरूरत ना है। ए बेबे, तू माड़ा मन ना करे, चैन की बात सै ना, खूगी तो खूगी, और ना मैं और बनवा दूंगा। ठीक, और तेरी भाभी का तो तन्नै बेरा ए सै, बड़ा हाँ, मन इसा भुरभुरा सै, कह दे किमी किमी, काली ना मानिए। हैं? मन्नै तो किमी कोन कही ना, मैं तो तेरे साथ सूं। और के, और मैं रोटी बनवाऊं जी, खा लियो अभी, टेम हो रहा रोटियां का। पूरी 22 कैरेट की है और 1.5 तोला की है, ऊपर तो हॉलमार्क की मोहर लग रही है। ठीक टेम पे आ गया तू। मेरा बाबू भी थारे घरां जाण नै हो रहा था। बेरा पट गया मेरे बाबू नै, तू म्हारे पर रुपये ठा ठा के जुआ में हार रहा है। बात सुन ले अंकित, यो काम भूल के भी ना कर दिए। तेरा बाबू तन्नै म्हारे घरां भेज दिया ना, पीसे नहीं उतरेंगे मेरे पे। अर किमे आ दे दी, बाकी जो बच गए, वो भी तार दूंगा। इस चैन में तेरा काम तो कोन चाले। इस तरह ही तो दो तीन और ल्याणी पड़ेंगी, जब जाके तेरा कर्जा उतरेगा। मेरी बात सुन, कर्जे की टेंशन ना ले। एक काम कर दे, एक 50,000 की और आवाज़ करवा दे, उसके मैच में मेरे जीत आऊँ अर उल्टे पैसे बोहड़ आवें। हैं? ना, पहले पहलड़ा कर्जा तार। अरे ओ भाई, तार दूंगा कर्जा और ल्या दूंगा इसी इसी चैन और भी। फिर तेरा बाप नै डांट ले तू, तेरा बाप नै घरां भेज दिया ना, नाश हो जाए बात का। टेम टेम पे इसी इसी चैन पहुंचाई जाइए। मैं मेरा बाप की उड़ै परछाई भी कोन पड़न दूं। आगे। आ गया। आज शांति कुकर हो रही घर नै, कोई कोनी। शांति कोन्या, बड्डा युद्ध होया आज तो। बड्डा युद्ध? तन्नै बेरा है, माँ चैन धर के भूल गई किते, और इल्जाम बेरा किसके ऊपर ला दिया? किस पर ला दिया? बुआ पे। पुलिस में कंप्लेंट देने की कह थी वा तो। पुलिस में कोनी, यो घर ए खराब होंदा दिखा मन्नै तो। और तू भी पागल है, सही मौका था, सारा इल्जाम माँ पे टेक देंदी, कह देंदी मन्नै देखा था कमरा में बड़दा, के जवाब रहा उस पे? मेरी बात पे माँ कर ले रही यकीन? यकीन थोड़ी न कराना था, इल्जाम इल्जाम टेकना था। यकीन हुआ तो बदला, हाँ, पर तेरे भी ना एक आधा मौका दिया कर आराम सुथरा काम करने का। इल्जाम टेक उन पे। और टेकेगा, उसके खिलाफ कोई बोलनी है तो कोनी। तू कह दे, बाबू तेरे गेल्या कर दूंगा, गेल्या मैं हो जाऊंगा, ये लेके जा मामा। याड़े आड़े बोले तू भी। माँ का आगे तो तेरी भी फिरकी बन जा है, जबान बंद हो जाए जमा। तेरी कोनी होंदी, तेरी भी मेरे आगे चाले है। तो और किसका आगे चलाऊं? हाँ तो भुगत ले, मेरे तै के कह है, दोबारा मेरे तै कहिए, अक मामा ने नू करया, फलाणा नू करया, धिकड़ा नू करया। तो तू घर में रह, बताऊं तो तन्नै घर में के चाल रहा है। मन्नै ना बता कर। तो किसने बताऊं? पड़ोसी ने बताण जाऊं? मैं इसी इसी घणी सुणूं बाहर, ठीक सै, थारी सुणन कोनी आंदा आड़ै। किस दोराहे पे ल्या खड़ा कर दिया भगवान मैं तन्नै। आज ती मन्नै अपनी जिंदगी में किसे गैल गलत ना करया। पूजा पाठ, दान धर्म, सब कुछ करया मन्नै। पर तन्नै मेरे तै के फल दिया? दर दर भटकण खातर छोड़ दिया के? क्यों? मन्नै नहीं बेरा था तू इतनी बड्डी परीक्षा लेगा मेरे तै। म्हारे बारे में ना सोचता तो कम तै कम इस छोरी के बारे में तो सोच ले। इसकी क्यों खराब माटी कर रखी है तन्नै? बेचारी एक एक चीज नै मोहताज हो रही है अर हम इतने पापी हाँ, इसके मन की इच्छा भी पूरी ना कर सकते। इसने ना पढ़ा सकते आगे, ना लिखा सकते। इब कोन्या बर्दाश्त होता भगवान, परेशान हो लिए हम। सुनो भी, कर आई हूँ पैकिंग, चल लो। बाबू, इब कित जावांगे आप? बेटा, इब भगवान के हाथ में अपनी आंगली पकड़ा दी हमने। वो जिस रास्ते पे ले जाएगा ना, उड़े चालेंगे। आड़े मेरे तै तू न्यू घुटती घुटती ना देखी जाती, म्हारा आंसू रोए जा सै। चल। हारा कैसे है? सच्चे रे? अच्छा। अरे, मैं तो बहुत दिन तै इस दिन की बाट देखण लग रहा था। भाई, बहुत बहुत धन्यवाद तेरा। तेरा एहसान किस तरह मैं पूरा करूंगा रे? किस तरह इसका बदला दूंगा? अच्छा, कल तई। के हो गया बाबू? न्यू कहा करे, भगवान के आगे जो साची प्रार्थना करे ना, तो वो सुन लिया करे। कोर्ट का आदेश हो गया, हम अपनी फैक्ट्री फिर चालू कर सकां। वो जो डॉक्यूमेंट में गड़बड़ी थी ना, हाँ। उसकी बस जांच चाल रही है। 2 महीने का टाइम और दिया म्हारे तै। हे बाबा, तेरा लाख लाख शुक्र है, तन्नै म्हारी सुनवाई कर ली। इब हमने किसे की सुणन की जरूरत ना है। ठीक है जरा। चल। चल बेटा। चलो, चलो, आड़ै मन्नै बदनाम करवाओगे बेमतलब में, बस का भी टाइम हो रहा है। क्या हो गया ये? हो के गया? इतनी ज्यादा बेरा है कोनी बातां का, बता। तड़कै और किमे लिकड़ेगा, फिर मेरा नाम आओगा। तू तो बकवास कर रहा है ना, इतना ना बोल्या कर। अच्छा, जाना के? बेबे, तन्नै तो बेरा सै इसका सुभाव का किसा सै, किमी बात कोन्या। सुभाव नै मन्नै के मैं भीतर ले में बुड़का भर लिया। उस बात और रह लेंगे, के दिक्कत आ गई बे? उस बात के मारे ना जानते, वो फोन आया था कोर्ट में तै, म्हारी फैक्ट्री खुलण का 2 महीने का टाइम दे दिया उनने। अब चलो, खोल चलो, सको। बढ़िया है। फिर 2 महीने तो डटो जी बे। और ले मम्मी। ना, ना, बेटा। ए, हटा, हटा। तम समझे कोना, आज जाणा पड़ेगा हमने। 2 महीने का टाइम दिया है, तम फैक्ट्री खोल सको हो। इतने सारे कागजात की जांच नहीं हो जाती ना जब ताईं। ना, ना जी, जाणा चाहिए। इब गाम राम है, वो भी हमनै बूझै है, अक क्यों पड़े हैं? जवाब देणा औखा हो रहा है। Our new करियो, जांते जांते वा चैन तो दे जाओ, थारा भला होगा। और तो कोई दिक्कत ना थी, मैं अपणे पीस्यां की बनवाती ना, कोई बात कोनी थी। मेरे घरक्यां नै दे रखी है, चाहे पैसे ले लो, कोई दिक्कत कोनी। और रुक जा रांड, तेरी घणी सुण ली सै, टूमां बिना बिंद के कोन जा तू, और घड़वा दूंगा। क्यों नाम लगावै सै, क्यों लालसा लगावै सै इनका? रहने दो। नणंद, सारी जिंदगी मलाल रहेगा तेरे भी, अक मेरी भाभी के घर तै टूम ठा ल्याई। बड्डे आदमी बण जियो कितने, यो पाप ना धुवै। करड़े काम करती है भाई तन्नै तो। लड़ो मत ना जी। देखो जी, साफ साफ बात तो या सै, हमने चोरी करी कोन्या, अर फिर भी तमने नू लाग गया है। ए, कोनी दे बेबे, हमने किमे कोन लगदा, जाओ, जाण दे इनने। चलो, चलो, चलो। जब तमने नू लाग गया है ना, अक चोरी मन्नै करी है, एक हफ्ते में रुपये पहुंचा दूंगा थारे। ना जी, इसी कोई बात कोन्या, कोन्या लागदी, इसका दिमाग खराब हो रहा है। पहुंचा दिए, पहुंचा दिए। माए, या चैन थी? हाँ, या थी बेटा। हाँ, मामा तै बूझण दे। हाँ भाई, कड़ै मिली भाई? नाना ने बनवाई थी है ना? या थी मामा? इनके बैग पाई ना, थी तो इसी, फिर मन लागे या कोनी बेबे अपनी। अरे, या कोन है? ना, थी तो इसी। ना भाई, या ही लागे है। माँ, या ही या ही सै। हाँ। इनके बैग में पाई होगी। कड़ै पाई भाई? बैग में कोनी पाई माँ, या तो लॉकर में धरी थी, किसे और का गले की चैन बणा। मेरे ना समझ में आंती, के कह तू? समझ में तो तेरे कदे आई ए कोनी माँ, आज समझा देंगे। बताओ ना मामा। अरे मामा नै क्यों बूझै है? मामा नै के बेरा? चैन इननै काढ़ी, मामा के क्यां तै गळ में पड़ रहा है तू? अंकित है? हाँ भाई। ये भी बतावैगा मामा सारी, हमें बतावां। क्या हो गया? क्या हो गया भाई? इनका घर नै टेका रहा था, कर्जा तो घणा हो रहा है जुआ खेल खेल के। हरीश है? हाँ? हाँ भाई। ये चैन तन्नै चोरी करी है? चोरी कोनी करी बेबे। और? धरी थी या तो उड़ै। हैं? और फिर मखा ये कदे लको लें। हैं? मैं जा तो दिया था अंकित नै तो। अच्छा। चलो बाबू। पकड़िए रै चैन। ये बता बाबू, सै ना तेरा साला साला ही। इन्हें घर तै काढ दियो भाई। अरे, के सोची थी मन्नै? हैं? गलती होगी। क्या की गलती होगी? क्या की गलती होगी? क्या की गलती होगी तेरा? दो तीन और जड़ दो। क्या की गलती होगी? अरे, अरे। आगे कोनी करूँ। आगे किसने देखा सै? बिगड़ जा, कितना बढ़िया माणस है तो। किस गलती होगी? बिगड़ जा, किसने देखा? बिगड़ जा, बढ़िया। आगे किसने देखा है? हैं? हाँ? न्यू बता दे तू। चोरी तू करे और मेरी बेबे का नाम लगावै है। नाक कटवा दी तन्नै मेरी। हाँ? पंचायत में। या खाई कौन धापै है? मैं तेरी बेबे बोल्या चोरठी। अरे एक महीना, 2 महीने और रुक जा और, के दिक्कत आ जा रे भाई? ना, तू के सांग है तेरा? ये करण तै डाट्या था के तू आड़े, हैं? माँ। मेरा ही नून खाकर मेरे साथ गद्दारी कर गया। शर्म नहीं आई तन्नै एक बार भी? गलती हो गई। नाक, नाक डबो दी मेरी इनके स्यामी, गलती होगी। बाबू, मेरे नाना की आखिरी निशानी है। अर एक यो मामा, इन दोनों ने कट्ठी काढ दे। के बेरा इसके गेल्या इसका गुजारा ही हो जा। के देखा सै? ये तो चैन दे दी, ये तो घर छोड़ दे। अपना झोला ठा ले और आड़े तै लिकड़ता बण। हरामजादे, इज्जत तरवा दी सबके स्यामी। सिड़क होगी इबे, मैं नाटू था ना। अरे रिश्तेदार चोर कोन्या, ये बिगड़े सैं, अरे उनकी आत्मा दुख पाई हटता है। माँ, इसते भी सुलट ले। ओ ताई, रपिये। क्या के? जुआ में हार रहे हो? हाँ, तो हार रहा तो भरना होगा ना, पकड़ लिए। मैं कित तै ल्याऊं? मेरे तो बूझ के दिए थे रुपये। नंबर लगाओ जी, तो कोनी कहा, म्हारे तो पैसे दिए हैं नंबर लगाने खातर, पैसे मांगने खातर आ गया। बाबू, नंबर कोन लांदा यो, इस पर तो रुपये ठा रखे थे थारा नाम लेके, और देने पड़ेंगे। कितने सैं भाई? और माँ देगी भी। पूरे 2 लाख। ले, एक और दीवा चास दिया नया। भाई, देवांगे भाई तेरे, 5-6 दिन डट जा। भाई, 2-4 दिन में पहुंचा दूंगी तेरे घर।